ये ह का कहिथे, नांग पंचमी के दिन एला खाथे खात रहिस हे। करू। करू, करू। हाँ। ए लक्ष्मण चाचा हाँ, कलेरा, ए कलेरा बनाहूँ, अइसे के कहत रही हूँ। हाँ। त अब कोनो कलेरा नहीं खावे, ते मन आलू खाही, अइसे के डाले हूँ। बने डाले हवा, चपाकू। एकदम सीटी बजत हे। एकदम बजिस, तहाँ फेर बजते रहिथे। जय जोहार संगवारी हो, कैसे हव आप सब मन ह? आशा करत हव कि अच्छा होहू। त संगवारी हो, हमर एती बर कल इतना पानी गिरिस हे, बहुत पानी गिरिस हे। अउ मैं एक चीज आप मन ला देखावत हव, बहुत दुख के साथ बताय ल पड़त हे संगवारी हो मोला। ए देखो संगवारी हो, हमर कलिंदर के पेड़ ह अतका बड़े बाढ़ गे रहिस हे संगवारी हो, बहुत बड़े हो गे रहिस हवय हमर कलिंदर ह। ओ दवाई ला छींचिन हवय, बने बन हो गे हे, देख सकत हव कस के। त बननाशक ला छींचे हे संगवारी हो, त पूरा हमर फरे रहिस हवय कलिंदर ह, ओ पूरा भुंजा के गल गए। हाँ, अउ हमर दे फरे हवय रखिया ह, देख सकत हव आप मन ह, फरे के शुरू हो गे हवय। कोन कोन लगाए हे संगवारी हो, काखर काखर घर फरे हे बताहू कमेंट करके, अउ कोन कोन बनाथव रखिया के बरी। त संगवारी हो, हमर इहाँ चावल भी ह खतम हो गे हे, तब जावत हवन चावल उवल निमारबो। अउ मोर देरानी ह बनावत रहिस हे खाना। चलो देखात हव आप मन ला मैं जाके बनाए हे कि नहीं बने अभी। चूल्हा अंदर घुस रहिन, कल मैं ह आगी जलाए बर एहे करे हव, तऊ भी ओ अंदर म रहिस हे, अनजान म कहूँ आगी धरा डरबे त भुंजाइस जही। दार भुंजे हच का? संगवारी हो, खाना बना डरिस मोर देरानी ह, सब्जी ह पकत हवय। अउ दार ला भुंजे हच का? हाँ, भुंजे हन। ओ कल भुंजे हव मैं ना, तेने म सिघिया दे, अउ दोनों दाल ला मिक्स कर दे हस? नहीं करे। उही म ना सिघिया दे, त हूँ बचे तेन ला भुंजबो ना, त उही म ढाल देबो। हाँ। ए वाले ड्रम। त संगवारी हो, ले वाले दार ए संगवारी हो, हमन ह लेके खाथन, दार नहीं होवय त, राहेर नहीं होवय। भूंजे दाल ला त मैं कल बिछा के रख दे रही हूँ, हे ला, वो ब्लाउज पीस हवय तेन ला, त उही म ढार दे रही हूँ। मिक्स करत अच्छा बनथे, ओमा सूपा म ना एके संग मिक्स करत नहीं बने। ये ह का कहिथे, नांग पंचमी के दिन एला खाथे खात रहिस हे। करू। करू, करू। हाँ। ए लक्ष्मण चाचा हाँ, कलेरा, ए कलेरा बनाहूँ, अइसे के कहत रही हूँ। हाँ। त अब कोनो कलेरा नहीं खावे, ते मन आलू खाही, अइसे के डाले हूँ। बने डाले हवस। अउ आज नांग पंचमी, मतलब महू नहीं जानत रही हूँ नांग पंचमी बनाथे करेला अइसे कहिके। आजे सुने हूँ। चल, इत्तेफाक से करेले सब्जी बन गए ना। नहीं जानत रहेन तभो। एकदम सीटी बजत हवय। एकदम बजिस, तहाँ फेर बजते रहिथे। संगवारी हो, ए दे खाना बन गए, दाल, भात, सब्जी बना डलेन हमन ह। अब चावल उवल निमारे के तैयारी करत हवन। निमारबो? निमार लेथन, अइसन का निमार लेथन। त भइगे कॉलेज भर निमारबो त। कवर्धा जाबो कहा था? हाँ, नहीं, कवर्धा नहीं जाबो। एक आध कनिक ले चावल ह, एक आध दू चार, एक आध दू धमेला ल निमार लेथन, चल। त हम बाकी ल कल ले कर लेबो। हाँ। त संगवारी हो, आप सबो झन ला नांग पंचमी के गाड़ा गाड़ा बधाई हे। त हमन ह नहा के अपन शिवलिंग के मस्त पूजा करबो, अउ दूध उध ला रखबो। हाँ, दूध चढ़ाबो संगवारी हो, अउ दिया म ह ना खेत डहर, खेत उत म, हाँ, हाँ, रखथे दूध संगवारी हो। आप मन ह का करथव नांग पंचमी के त्योहार म, कमेंट करके बताहू। हमन ह पूजा करबो महादेव के, ओखर बाद तहाँ फेर दूध रखबो शिवलिंग म संगवारी हो, अउ खेत म जाबो त ओखर बाद तहाँ फेर दूध रखेला। अउ आजकल तो गाय के दूध देखे ल नहीं मिलत हे ना। हाँ, त ले वाला दूध ला करबो। हाँ, ए केहे हमन गाँव म एक झन चाचा लगे तेन ला दूध बर, त लाहूँ अइसे के किहिस हवय, त उही ल धर के जाबो हमन ह संगवारी हो रखे बर। त कइसे मनाथव आप मन नांग पंचमी त्योहार ला, कमेंट करके बताहू। त अब हमन ह जावत हवन चावल उवल ला निमार लेथन ना। हाँ। अब संगवारी हो, हमन ह एक आध धमेला चावल ला निमारबो, काबर के काम से हमन ला बाहर जाना हवय, तेखर सेती। त मिलथन हमन ह आप मन ला।